जय श्री कृष्ण संगवारी हो, मोर नवरात्रि स्पेशल 9 डे DIY series के डे 7 म मैं बनाहूँ नवरात्रि स्पेशल DIY necklace. तो चलो बनाथन। सबले पहिली मैं ह कोलगेट के कार्डबोर्ड ला बहुत सारा सर्कल शेप में काट लेथंव। फिर एल्यूमिनियम फॉइल लेके ओला कुछ इस तरह फाड़ के सर्कल कार्डबोर्ड के ऊपर कुछ इस तरह से लपेट देथंव। एल्यूमिनियम फॉइल लपेटे के बाद एह कॉइन की तरह दिखत हे संगवारी हो। ओखर बाद एकर चारों तरफ B7000 glue की मदद से रेड वाले थ्रेड ला चिपका देथंव। अइसनेच अउ बहुत सारा तैयार करे के बाद मैं ह कौड़ी मन ला एकर नीचे सुई धागा की मदद से अटैच कर देथंव। फिर मैं ह ऊन के धागा लेथंव अउ एकर ऊपर इमन ला एक एक करके B7000 glue की मदद से चिपका देथंव। इसी प्रोसेस से मैं ह मांग टीका अउ कान के भी बनाए हंव संगवारी हो। हमर नेकलेस बन के तैयार हे। चलो मैं आप मन ला पहिन के दिखात हंव। DIY necklace आप मन ला कइसे लगिस, कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। अइसने अउ वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।